जिला रिपोर्टर जामशोरो मोहम्मद सफ़र सेवानी डिप्टी कमिश्नर जामशोरो रियाज़ हुसैन वसाण जो 6 सेप्टेम्बर 1965 ते असांजे बहादुर फ़ौज भारतीय हमले के बहादुरी सां मुंहुं ॾिनो ऐं फ़ौज भारतीय हमले के बहादुरी सां मुंहुं ॾिनो ऐं असांजे बहादुर सिपाहियुनि पंहिंजे जाननि जो नज़रानो ॾेई मुल्क जी हिफ़ाज़त कई। हिन चयो त योम दिफ़ा जो मौक़े ते सॼे सूबे में अॼु शहीदनि जी यादि में प्रोग्राम कया विया आहिनि। असांजा शहीद क़ौम जो असासो आहिनि। असां पंहिंजे शहीदनि खे संदनि ख़ानदाननि समेत सलाम पेश करियूं था। अहिड़नि ख़लनि जो इज़हार हिन ॾींहुं योम दिफ़ा जे ख़ुसूसी महिमान तौरु गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कोटड़ी में तक़रीब खे ख़िताब कंदे कयो। हिन चयो त असां ख़ुशनसीब क़ौम आहियूं जेकी आज़ाद मुल्क में ज़िंदगी गुज़ारे रहियूं, जेको असांजे वॾड़नि जी क़ुर्बानीनि जो नतीजो ऐं मुल्क जी आज़ादी ऐं तरक़ी लाइ कमु कंदड़ हीरोज़ खे यादि करण जो पिणु ॾींहुं आहे ऐं मुल्क जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ असां सभिनीनि खे गॾिजी कमु करणो पवंदो, जॾहिं त नौजवाननि खे मुस्तक़बिल में मुल्क जूं वाॻूं संभालण लाइ सख़्तु महिनत करण जी ज़रूरत आहे। उन खां अॻु तक़रीब दौरान मुनक़द अंग्रेज़ी, उर्दू ऐं सिंधी में मुख़्तलिफ़ स्कूलनि जे शागिर्दनि तक़रीरूं ऐं टेबलोस पेश कया, जॾहिं त DO सेकेंडरी करीमबग सोमरो आयल महिमाननि खे आजियाणो पिणु ॾिनो। हिन तक़रीब जी जामशोरो ज़िले जे केतिरनि ऑफिसरनि, उस्तादनि, सिविल सोसाइटी ऐं शागिर्दनि शिरकत कई। असांजे बुलंद नारनि जो जवाबु अहिड़े तरीक़े सां वञे मुल्क जे सभिनी बहादुर सोल्जर्स खे ख़बर पए त असां पंहिंजे हीरोज़ खे हमेशह यादि रखंदा आहियूं। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। थैंक यू सो मच। सभिनी जी ॿारनि जिन में पार्टिसिपेट कयो, असातिज़ा जी सभिनी